हात मारतो वकार देजो नाव देवी तू। हात मारतो वकार देजो नाव मरदुर नागिरी तू। तू पण मशाननी मेरडी न राजालो नाव मर देवी नाव योता मन बदी राजान से। मन बरी जासर छेना ओ मर देवीना। जाम बरी जासर जेड्या। मर कच्ची काय पक्की बनान दिन लावजो न मर देवी मर मानवार नाम लाल। मर शब्दो काली जाणार नाही ना मर देवे तू। शब्दी काली जाज नको रे देवी। बाजन धन्य जायला येवती जागो ना उपरीना। मर टेंगवाल घराना नमजार। भक्ती पल्ल पार पडजो ना, 21 21 करजो, पाच ना 50 करजो ल्या। कंसिम पदी म डोलावजो ना ओ मर देवी। एक ना 21 करजो, पाच ना 50 करजो ल्या। दसम पती मा डोलावजो मरी येवती जागो ना उपरे। बाजीना धन्य जायला न मर देवी ल्या मरी आवरी आठ राबजी। बाजीना धन्य जायला न मर मांडो भार नाम जा। मांडो भार नाम जा, जाणो जाणो रे देवी तुन येवती जागो ना उपरे। मरी मा पटनी नायकन झिल्या। मरी वडानी वडपण काई आठ। ओ मरी आठ राबची नाराजे मरी येवती दुर्नागिरी ना लाल झेंडवाली नाम जार। मरी मशाननी मेरडी राजा जुनियारडी देवी तो। अघोर मंदिर जपनारी करने वाली थी। मर देव तू मर भक्ती नेमक करजो ल्या मर देव दरबार नाम जा। बाजीन धन जायला न मन येवती जागो न उपरे। बाजीन येवती कच्ची काय पक्की मरे वडानी वडपणी गाय आठ राबजी। जाणू दी तुन अरदाता नी धोती परदाता रमान जाणू दी तुन। सेज बागनी भक्ती करान जाणू नाव देवे, ले जाजो ना मर मानुनी दरबार नाम जा। बाजीनी अरदाता नी धोती परदाता रमान जाणू नाव देवी तुन। बाजीन रमान जाणू ल्या। बाल बाल म रमजो ल्या येवती दीन दरबार म रमान चाला मरी आठ राबजी। रमजो ना देवे तू। बाजीना घरे जायला मर देवे तू। मर टेंगवाला घराना मजार बता पानर हाटुलेल्या, मर मागरनी गई तू, मर मचाननी मेरडी राजा दुनियारनी दी। मर 17 सिंगार वनीनी दी तू, मर राजा दुनियारनी दी। चालजो मरियर दादा नी धोती पर दादा रमान जानू ना ओ मर देवे।